जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल में। उम्मीद करत हव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। वही प्रॉब्लम चलत हे यार, पानी वानी नहीं चलत हे हमर यहाँ। मतलब ए जगह ओ जगह से पानी लाय ल पड़त हे। अउ छोड़ो, अभी पियत हूँ, यहाँ चाय पियत हूँ, लाल चाय। हम यहाँ गाय नहीं था, मतलब दूध, मैं ज़्यादातर चाय पिए नहीं धरो, मन लगथे ना तभीच वाली हरो। अउ चाय के साथ में हे क्रैकजैक बिस्किट, क्रैकजैक बिस्किट अउ चाय के साथ खावत हूँ मैं यहाँ। अभी ना ए तरफ धान कटई, मतलब पूरा सब तरफ चलत हे हमर, पूरा धूल धूल हो जाथे, पूरा घर तक आ जाथे धूल धूल, बाहर निकलना मुश्किल हो जाथे। थ्रेसर व्रेसर, हार्वेस्टर चलत हे, अउ कपड़ा ल सुखाए बर तो वो प्रॉब्लम, कई बार सुखाथन, फिर निकाले पड़ जाथे, फिर सुखाथन, यही सब चलत हे। मतलब कोई भी टाइम कोई भी घर एदे आसपास में हो जाथे ना चालू, तो पूरा धूल मन उड़त उड़त आ जाथे। अउ धो धुआ के सुखाए रहिबे तहन फिर बार बार धोना, तो पानी के प्रॉब्लम चलत हे। भगवान करतिस ते आज पानी के प्रॉब्लम सॉल्व हो जातिस जल्दी से। कात कन ते एकदम बंदेच हो गे, बिल्कुल नहीं चलत हे। तो चाची यहाँ से लाहूँ, पानी भर के लाहूँ। अभी गुड़िया रानी सोए हवे। अउ मोर माँ अउ हस्बैंड अभी नहीं है घर में, अभी अकेला हूँ। पापा अपन बाहर तरफ निकले हवे। अउ बस ऐसे ही गुजरत हे दिन ह। एकदम सब झन रहिबे त अच्छा लागथे ना, एकदम बोरिंग जैसे लगत रहिथे। काम करथों, तो कम से कम गुड़िया तो हवे, गुड़िया के साथ बहुत हे हो जाथे, बहुत टाइम है नहीं। तो संगवारी हो, मैं चाय वाय पी डलूँ, अब खाना बनाए के तैयारी करहूँ, जाथों चूल्हा जलाहूँ। ये रानी नहा के रेडी हो गई संगवारी हो, अभी खिचड़ी खाथे ना रे, खिचड़ी खा रही है। हेलो काजू, ये लो आपका खिचड़ी, ये लो खिचड़ी, खिचड़ी, ये अच्छा खाथे है ना, अच्छा खाथे ना बेटा। संगवारी हो, शाम के समय हो गए हवे, अउ हमर चलो लाइट वाइट सब आ गए, पानी वानी सब चलत हवे। अउ अभी हम लोग जाएंगे, असु चाचा यहाँ जाएंगे ना, काशवी ल घुमाए बर लेगत हों ना, एक जगह रहथे त बहुत कंजट मरथे, त थोड़ा सा घुमा के लाथों ओकर घर मन तरफ। कुणाल आ हे अपन बहिनी ल खिलाए बर। न रे काशवी, कुन्नो, काशवी ला कैसे नहीं खिलाता, खिलाए बर आस का? असु चाचू मन तो नहीं आए ट्यूशन से? नहीं आए। ये दे असु मन आ गे, अब गुड़िया रानी जल्दी से ओकर पास। असु ला बहुत पसंद करथे काशवी। संगवारी हो, शाम के समय हो गया हवे, अब मैं अभी नाश्ता करत हूँ। अब ए लड़की झपटे पड़त, ए लड़की ना पूरा जो नाश्ता निकाला पूरा गिरा दिस हवे, है ना रे? एकदम सब चीज ला खा रही, ऐसे करत रहे काशवी। दीदी क्या खा रही है? उठाथे। ओ दे, बिड़िया ल खा डाली जैसे, ऐसे करत हे। नहीं दो ना तो पूरा खींच देथे। क्या मोबाइल पकड़ेगी? नहीं पकड़ती ना। संगवारी हो, खाना वाना खा डले हन, बर्तन वर्तन सब धुल गे। अउ मोर गुड़िया रानी एक बार सो के भी उठ गे। अब सोए के टाइम हो गे हे। अब पता नहीं, अब ये खेलही लगत हावे, तब सोबो। सोए के टाइम हो गे, 10 बज गे, है ना? काशी सोएगी क्या रे? ये लगत हे अभी खेलही। त संगवारी हो, दिन इतना छोटे हो गे, पता भी नहीं चले भाई, कैसे गुजर जाथे ते। अउ चाची बताइसे कि परसों जेठौनी तिहार इतना जल्दी आ गे। पहले, मतलब, पिछले साल मन में थोड़ा लेट से आए, ऐसे लगथे। पर पता नहीं, अब वो ये देख के दिन तो हो हे बीच, वो एकदम जल्दी आ गे जेठौनी तिहार भी। मैं सोचत रहूँ अभी शायद, अउ नहीं तो 4-5 दिन या तो सप्ताह भर होही अभी जेठौनी तिहार करके, तो परसों अच्छे करके बताइस हावे। अभी गुड़िया नहीं सोए ऐसे लगत हे, तब तक मैं हा वीडियो ला एडिट कर देथों। अउ ए देख, बहुत नौटंकी होत जात लड़की है, बड़ी होती जा रही है यार, है ना काशवी? देख, अरे ये लड़की नहीं करते बेटा। चलो सोएंगे क्या जी? लड़की खेलत हे अभी। खेलेगी ना रे? सोएंगे क्या? क्या देखती है? अभी ना इधर अच्छा से ठंड नहीं संगवारी हो, मतलब दिवाली जब रहिस ना, वही टाइम थोड़ा ठंड लगत रहिस, अभी तो ठंड के पता भी नहीं चलत हे। अउ इतना मच्छर हे ना अभी ये तरफ भयंकर, बिना पंखा चालू करे बैठ नहीं पास, ऐसा टाइप से, है ना? गुड़िया रानी बिना मच्छरदानी के नहीं रहती है ना काशवी, है ना? त संगवारी हो, आज के व्लॉग तो मैं ज़्यादा नहीं बना पाए हूँ। फिर कैसे लगिस आज के व्लॉग हा? मोर वीडियो ला लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ गुड़िया रानी देखत हे क्या? ए दे, सब्सक्राइब कर देना चैनल को, बोलो। अभी नहीं सीखे ये ना, आज से, मतलब कल से, कल से नहीं, आज से ही एकदम पापा, पापा बोले सीखे है ना रे। पापा नहीं है, खड़ी हो रही है, देख, खड़ी हो गई है, खड़ी हो गई है। ए, मोर हाथ ला ना, दे। खड़े हो गए, बस थोड़ा सा पकड़े हाथ ला। ए जी, खेलत हे, बैठ गए। तो संगवारी हो, लाइक कर दू मोर वीडियो ला, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, और शेयर भी कर दू, और कमेंट करके बताओ कैसा लगिस आज के व्लॉग हा। ज़्यादा बड़े तो नहीं बना पा हूँ। हाँ जी, ये लड़की खेलना है। और चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, कल मिलथन। टाटा।